रुपयों री कमी तो हेठ जी कने कोई नी, पर वे घर में घोड़ों ने कांई करे? सेठ लोग साहूकारी रो काम करे, व्यापार करे, और घोड़ों ने कांई करे? घोड़ों रो व्यापार तो वे करता कोनी। ईंज वे घर में घोड़ो राखता कोनी। अब राजा रे कंवर ने घोड़े रे माथे चढ़िया देख और सेठ रे लड़के घरे जान आपरे माँ बाप हूँ अड़ी करी। कह्यो, पिताजी, मने भी एक घोड़ो चाहिए, क्योंकि मैं जद राजकुमार रे हाथे कठी भ्रमण करने वास्ते जाऊं, वे तो घोड़े रे माथे चढ़ूड़ा, पर मैं वारे हाथे जाऊं जणो मने पैदल बेवणो पड़े। काश मारे कने एक घोड़ो होतो, तो मैं भी राजकुमार रे हाथे हाथे घोड़े माथे चढ़न और सफर तय करतो। वे घोड़े माथे चढ़ूड़ा रे और मने पैदल पैदल वारे हाथे जाणो पड़े।